श्री दीपदुर्गा कवचम्। श्रीभैरव उवाच शृणु देवी जगन्मातर्ज्वाला दुर्गां ब्रवीम्यहम् कवचं मन्त्रगर्भं च त्रैलोक्यविजयाभिदम् अप्रकाश्यं परं गुह्यं न कस्य कथितं मया विना मुना न सिद्धिः स्यात् कवचेन महेश्वरी अवक्तव्यमदातव्यं दुष्टाय साधकाय च निन्दकायान्यशिष्याय न वक्तव्यं कदाचन। श्रीदेव्युवाच त्रैलोक्यनाथ वद मे बहुधा कथितं मया स्वयं त्वया प्रसादोऽयं कृतः स्नेहेन मे प्रभो। श्रीभैरव उवाच प्रभाते चैव मध्याह्ने सायंकालेऽर्धरात्रके कवचं मन्त्रगर्भं च पठनीयं परात्परम् मधुना मत्स्यमांसादिमोदकेन समर्चयेत् देवतां परया भक्त्या पठेत् कवचमुत्तमम्। ॐ ह्रीं मे पातु मूर्धानां ज्वाला द्यक्षरमातृका ॐ ह्रीं श्रीं मे वतात् फालं त्रक्षरी विश्वमातृका ॐ ऐं क्लीं सौं ममाव्यात् सा देवी मया भ्रुवौ मम ॐ अं आं इं ईं सौं पायान्नेत्रा मे विश्वसुन्दरी ॐ ह्रीं ह्रीं सौं पुत्रनासाम् ऊं कर्णौ च मोहिनी रुं रूं लृं लृं सौं मे बालापायाद्घण्डौ च चक्षुषी ऐं ऐं ॐ औं सदा व्यान्मे मुखं श्रीभगरूपिणी अं अह ॐ ह्रीं क्लीं सौं पायाद्गलं मे भगधारिणी खं खं गं घं सौं स्कन्धौ मे त्रिपुरेश्वरी ङिं छं छं झं सौं वक्षः पायच्छज्बैन्दवेश्वरी झं ङिं ठं ठं सौं ऐं क्लीं हूं ममाव्यात् सा भुजान्तरम् ढं ढं नं तं स्तनोपायाद्भेरुण्डा मम सर्वदा थं दं धं नं कुक्षिं पायान्मम ह्रीं श्रीं पराजया पं फं बं श्रीं ह्रीं सौं पार्श्वं मृडानी पातु मे सदा भं मं यं रं श्रीं सौं लं वं नाभिं मे पातु कन्यका शं शं सं हं सदा पातु गुह्यं मे गुह्यकेश्वरी वृक्षः पातु सदा लिङ्गं ह्रीं श्रीं लिङ्गनिवासिनी ऐं क्लीं सौं पातु मे मेढ्रं पृष्ठं मे पातु वारुणी ॐ श्रीं ह्रीं क्लीं हुं हूं पातु ऊरू मे पात्वमा सदा ॐ ऐं क्लीं सौं यां वात्याली झङ्गे पायात् सदा मम ॐ श्रीं सौं क्लीं सदा पायज्जानुनी कुलसुन्दरी ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं पायात् कुण्ठी क्लीं ह्रीं ह्रौं मेतलम् ॐ ह्रीं श्रीं पादौ सौ पायद् ह्रीं श्रीं क्लीं कुत्सिता मम ॐ ह्रीं श्रीं कुटिला ह्रीं क्लीं पादपृष्ठं च मेवतु ॐ श्रीं ह्रीं श्रीं च मे पातु पादस्थाङ्गुली सदा ॐ ह्रीं सौं ऐं कुहूमज्झां ॐ श्रीं कुन्ती ममावतु रक्तं कुम्भेश्वरी ऐं क्लीं शुक्लं पायच्छखेचरी पातु मेऽङ्गानि सर्वाणि
ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं सौं सदा पादादिमूर्धपर्यन्तं ह्रीं क्लीं श्रीं कारुणी सदा मूर्धादिपादपर्यन्तं पातु क्लीं श्रीं कृतिर्मम ऊर्ध्वं मे पातु ब्रां ब्राह्मीं अतः श्रीं शाम्भवी मम दुं दुर्गा पातु मे पूर्वे वां वाराही शिवालये ह्रीं क्लीं हूं श्रीं च मां पातु उत्तरे कुलकामिनी नारसिंही सौं ऐं क्लीं वायव्ये पातु मां सदा ॐ श्रीं क्लीं ऐं च कौमारी पश्चिमे पातु मां सदा ॐ ह्रीं श्रीं निरुक्तौ पातु मातङ्गी मां शुभङ्करी ॐ श्रीं ह्रीं क्लीं सदा पातु दक्षिणे भद्रकालिका ॐ श्रीं ऐं क्लीं सदाग्नेयामुग्रतारा तदावतु ॐ वं दशदिशो रक्षेन्मां ह्रीं दक्षिणकालिका सर्वकालं सदा पातु ऐं सौं त्रिपुरसुन्दरी मारी भये च दुर्भिक्षे पीडायां योगिनी भये ॐ ह्रीं श्रीं त्यक्षरी पातु देवी ज्वालामुखी मम इतीदं कवचं पुण्यत्रिषु लोकेषु दुर्लभम् त्रैलोक्यविजयं नाम मन्त्रगर्भं महेश्वरी अस्य प्रसादादिशोऽहं भैरवाणां जगत्त्रये सृष्टिकर्तापहर्ता च पठनादस्य पार्वती कुङ्कुमेन लिखेद्भूर्जे आसवेन स्वरेतसा स्तम्भयोदखिलान् देवान् मोहयोदखिला प्रजा मारयोदखिलान् शत्रून् वशयोदपि देवता बाहौ धृत्वा चरेद्युद्धे शत्रून् जित्वा गृहं व्रजेत् प्रोतेरणे विवादे चाकारायां रोगपीडने ग्रहपीडादिकालेषु पठेत् सर्वं शमं व्रजेत् इतीदं कवचं देवी मन्त्रगर्भं सुरार्चितं यस्य कस्य न दातव्यं विना शिष्याय पार्वती मासेनैकेन भवेत् सिद्धिर्देवानां या च दुर्लभा पठेन्मासत्रयं मर्त्यो देवी दर्शनमाप्नुयात् इति श्रीरुद्रायमलतन्त्रे श्रीभैरवदेवी संवादे श्रीदीपदुर्गा कवचस्तोत्रम्।